संगवारी हो, हमला जइसे आज तक मया दुलार आशीर्वाद देवत हव, ओसने हमर गीत संगीत ला अउ लक्की स्टूडियो यूट्यूब चैनल ला आप ला लाइक करना हे, शेयर करना हे अउ सब्सक्राइब करना हे अउ जन जन तक बगराना हे लक्की स्टूडियो यूट्यूब चैनल। कोन बंदूक चलाय रे? साले चोर! का कहे बे? चोर लोग बंदूक नहीं चलाते सर। अरे कोटवार! ओए सरकार! अभी जो बाजा वो क्या बाजा? वो तो गाड़ा बाजा हुजूर। अबे! ओए! अभी जो बाजा वो क्या बाजा? भगवान कसम! अरे! मैं नहीं बाजा। अबे! चल बे! अरे लौड़ी के चौड़ी भी। लौड़ी बांधे भुंदरवा रे। अच्छा। कोई बांधे फिर माता पिता। अल्लाह, अल्लाह, अल्लाह। सर, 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 सरकार का। अबे, तेरे सांस क्यों फूल रहा है रे? मोर सांस नहीं फूले सरकार। हाँ। मोर सास के पेट फूले हे। काबर रे? आधा शीशी हे ना हुजूर। आधा शीशी? हाँ। मैं कल तेरे को सइघो बंद शीशी धराया था ना, उतारा लेने के लिए। हाँ, काली के आज ले नहीं उतरे हे। मैं कहेंव हुजूर, मोर सास हा गर्भवती हे। काबर रे? अच्छा ये बता, हाँ? अभी कहाँ भागत आवत रहे? सरकार। हाँ। सरकार। हाँ। सरकार। हाँ। काली वो डोकरी। हाँ, हाँ। डोकरी। हाँ, हाँ। फटाका ला धर के गे रिहिस हे ना। हाँ। वो फटाका। हाँ। वो फटाका। हाँ। भड़ांग ले फूट गे हुजूर। मर गेंव दादा, नहीं बांचे नौकरी। साले, इतना बड़ा कांड हो गया और तैं मेरे को अभी बता रहा है। तेरे खिलाफ घलो साजिश का धारा लगाऊंगा साले। पोस्टमार्टम करके पंचनामा करना पड़ेगा बे। हट! तरखला, तरखला। एक कन में झझक जथस तैं हा। मैं तो मजाक करत रहेंव सरकार। अरे। वो डोकरी ह त करंट धर के निराश्रित झोंके बर गे हे। मेरा हार्ट फेल होते होते बांचा बेटा। बांच गया बेटा, पोस्टमार्टम के लिए गुंडरदेही ले जाते और यहीं पे लाके लेस देते तेरे को। चलो, चलो फिर वहीं छापा मारते हैं। चलो फिर। चलो। जिसको सूतना है घर में जाके सूतो, और यहाँ सूतोगे तो हुदर दूंगा। जागते रहो, जागते रहो। बे! खखार के थूक दे बेवकूफ। आगू म काबर आगे हो साहब? त मनखे देख के थूकना चाहिए बेवकूफ। अरे नहीं तो देख के आना चाहिए ना भाई। अउ ये दिन माने रे अंधियारी रात के पैदाइश, तोर दाई तोला अमावस्या म जनमे हे का बे? देखो साहेब, हमर अनमन जनमन के बारे में कुछ नहीं बोलना। काबर रे? जब हम पैदा लिए, हाँ। तब हाँ। ऐसा नहीं रोए। तो कैसा रोए? जागते रहो, ऐसा रोए। हाँ। तभी नर्स मैडम बोली, हाँ। अरे, ये तो सिकोसा का कोटवार पैदा हो गया। साले ले। अच्छा, ये बता। ओ सरकार। ओ दिन। कते दिन? अरे, वह दिन रे। अरे हाँ, हाँ, वो दिन। हाँ, हाँ, हाँ। जो डोकरी फटाका मुंजा। अरे यार, जब ले क्षेत्र मा तब ले वो डोकरी, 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 डोकरी के पाछू परे हस। का रखे डोकरी में, दिमाग खराब करके रख दे डोकरी। अबे, सीबीआई जांच बैठा है ना उसके लिए। वाह, जांच बैठ गे, डोकरी ऊपर सीबीआई जांच। जेकर जांच होना चाहिए, तेकर जांच नहीं होना है, और जेकर जांच होना चाहिए, तेकर जांच नहीं होत हे। जांच बैठा रहे। ये बंद करो यार, तुंहर जांच फांच ला। ए, जांच करत हे, जांच बिल्कुल नहीं होना चाहिए जांच। वो डोकरी तो जवान हो गे जी, ओकर बिहाव कर डरेन हम। अच्छा बेटा, आखिर हमारा शासन काल है रे। अच्छा बेटा, हमारा शासन काल है जी। जांच बैठा रहा जबरदस्ती, जबरदस्ती। अरे, तोर शासन काल में बड़े जन अलहन हो गे। कैसे रे? पंद्रही हो गे। हाँ। मोहित नाव के लइका के कोनो सोर खबर नहीं है। अच्छा, गांव में अउ कोन नहीं है, पता करे है? अरे, पता किए हैं ना जी। हाँ। कैसे पता नहीं करेंगे? हाँ। गांव के कोटवार हैं। हाँ, हाँ। गांव में पता किए, तब जाके पता चला। हाँ। दुलारी भी गायब है। का पथरा कोतवाली करथस बे? कैसे? ओमन दोनों कोई उढ़ड़िया भाग के हनी मुनु मुनु, हरी मुनु मुनु मनात होही। वो दोनों कोई उढ़ड़िया भाग के। अरे, दुलारी तो गाय के नाव ए हुजूर। मना डर। तुम्हारे गांव के लोग कैसे ऊटपटांग नाव धरते हो रे? कैसे? मनखे के नाव हगरू, पदरू, चमरू अउ ढोमरू, अउ गाय के नाव दुलारी। अरे बाप। ई तो बात हे ना संगवारी। कौन संगवारी बे? सरकारी, सरकारी के हो साहब, सरकारी। साले अंगली धरा, बहाल धर ले। अब नाम में का रखे साहब? हाँ। अब देखो रे भाई, हाँ, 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 हाँ। गजब दिन में त हम तुहला चिन्हे न जाने, भगवान कसम। अरे कैसे रे? सब के सब तुहला चंद्रिका साहेब, हाँ, हाँ। चंद्रिका साहेब, हाँ, हाँ। चंद्रिका साहेब, हाँ, हाँ। ऐसे कहा है? हाँ, हाँ। त हम तो डौकी जात होही कहत रहेन गा। हाँ। अरे बेवकूफ, अगर मैं डौकी जात होती ना, हाँ। त बाहाँ भर चूरी, हाँ। मांग में चिटचिट ले सिंदूर, अउ ओंठ में लाली लगा के नहीं आती क्या बे? अरे मैं तोला रानी साहब होही कहत रहेंव ना यार। चल रे, परलोक हे नहीं तो। चल मोहित का पता करना बेवकूफ। चल। यहाँ आइए सरकार, यहाँ आना चाहिए सरकार, और यहाँ आना पड़ेगा, नहीं तो मेरा दिमाग खराब। कैसे लस खा गए हुजूर? अभी लस खाए हों बेटा, थोरेक देर में गस खा के गिर जाहूं, तइसे लागत हे रे। ये लस खा चाहे गस खा, लेकिन ये केस ला निपटाय ल पड़ही, काबर कि हमर गांव के इज्जत के सवाल हे अउ मोरो पेटीकोट के सवाल हे ना यार। का केस रे? पेटीकोट सरकार। हाँ? अरे, काय? ओला पेटीकोट नहीं कहा रे, अड़हा। का? प्रेस्टीज कथे, प्रेस्टीज। हाँ, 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 वइसे ना, वइसे। ए, हाँ, सुन। हाँ, हाँ। ते ओकर झन खड़े रह एती आ। काबर रे? काबर कि हाँ। ये बोइर पेड़ में ना हाँ, हाँ। भूत प्रेत के माढ़ा हे। अरे दादा रे! हमर गांव के कतको मनखे मन देखे हे, सपड़ा हे, भुगते हे अउ भुगततेच हे। ते मोला बतावत हस, ते डरवावत हस रे सारा। अरे सुने हन तेला बतात हन जी। एती आ, एती आ, एती, एती आ। चूरी के खन, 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 घुंघरू के छम, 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 छम। साहेब, ए साहेब, तुम्हाला का होगे साहेब? तुमन कइसे वहां जतर कतर भागत हव? कोटवार को ना परेतिन सपड़ा लिया है, इसी खानी भाग रहे रे। परेतिन? परेतिन नो हे अंधरा, लाल चांटी चाट डरिस ते हा। तो झर्रा ना भाई। अरे काला झर्रा? चांटी झर्राओगे, झर्रा बेवकूफ, झर्रा उसको। अच्छा ये बताओ, तुम लोग कहाँ से आ रहे हो रे? हमन ला कहो साहेब। हाँ, हाँ। ये देख। हाँ। हमर मोहित के दाई ददा साहेब, आज 2 महीना बीत गे। एकर लइका कोनो साहेब सोर खबर नहीं हे रे भाई। सरकार, हाँ, हाँ। सरकार, हाँ। मेरे को तो ऐसा लगता है, हाँ, हाँ। मोहित जो है ना, हाँ। भूलन खूंद डारा है। हाँ। अरे भूलन खूंदे होतिस त कोनो तो देखतिस। अरे 8 दिन हो गया हमको मोहित को खोजते, डोली डंगरी खेत खार जम्मो जगह खोज डारा। हमको तो लगता है रे कोतवाल, मोहित को ना परेतिन लुका दिया है। हमको पूरा हजम हो गया बेटा। अइसन झन कहा ददा, हाड़ी कस सीथत मोर एके झन लइका हे। मैं तुंहर पाँव परत हूँ, मोर मोहित ला खोज के लान दो साहेब, नहीं त मैं जीते जी मर जाहूँ। रोवई कोनो समस्या के हल नो हे भौजी। फेर मैं सुने हंव, हाट बजार अउ मेला मड़ई म बिन परेतिन के भराबेच नइ करे। चलो तो, मेड़ा पता करबो। कइसे साहेब? मेड़ा। चलो। चलो। चलो, चलो।